जोहार संगवारी, हमर छत्तीसगढ़ राज म धान के उत्पादन होए ले चावल के बने कतको व्यंजन मिलथे। खासकर मेहनत करइया मनखे मन के बासी ह महत्वपूर्ण भोजन आय। ए ह सुपाच्य अउ टिकाऊ भोजन होथे। अइसे मानना हे कि बासी खवइया मन के तन मन म दया, धरम, प्रेम के संग म भाईचारा के भाव ह कूट-कूट ले भरे होथे। एकर उपयोगिता ले छत्तीसगढ़ म पहिचान बासी ले हवय। रात के बाँचे भात म पानी डाले ले सुबह बासी बन जाथे। बासी के संग म माही, नमक, प्याज अउ बंगाला चटनी या जिर्रा के बुकनी मिल जाए त का कहना हे। एकर महिमा बर हमर विद्वान मन कहे हे कि बासी के गुण कहूँ कहाँ तक, इसे न टालो हाँसी मा। गजब विटामिन भरे हुए हे छत्तीसगढ़ के बासी मा।